एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एनडीए सांसदें गी अपील कीती जे ओह् संसद दे नियम कायदें दी पालमा करन ते संसद गी लोकतंत्र दे सिद्धांतें मूजब चलांदे होई बेहतर व्यवहार करन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदी सरकार पूरी चाल्ली कन्नै भारत पैह्ले दे आदर्श वाक्य कन्नै निर्देशित ऐ ते भ्रष्टाचार गी जरा बी नेईं बर्दाश्त करने दी नीति गी हाल दे लोकसभा चुनाएं च समर्थन थ्होआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें मुहर्रम दे इंतजामें दी उच्च सतह दी बैठक दौरान समीक्षा कीती। उनें डिप्टी कमिशनरें ते एसएसपीएं ते होरनें अफसरें गी निर्देश दित्ता जे ओह् शिया समुदाय दे मिंबरें ते धार्मिक नेताएं कन्नै बैठक करियै मामलें दा हल करन। ते सुरक्षा बलें उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले च तपाशी अभियान दौरान असला ते बारूद बरामद कीता। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एनडीए सांसदें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् संसद दे नियम कायदें दी पालमा करन ते संसद गी लोकतंत्र दे सिद्धांतें मताबक चलांदे होई बेहतर व्यवहार करन। नमीं सरकारै दे गठन मगरा नमीं दिल्ली च एनडीए संसदीय दल दी पैह्ली बैठक गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें एह् गल्ल आखी। बैठक मगरा किरण रिजिजू होरें मीडिया कन्नै गल्ल करदे होई गलाया जे प्रधानमंत्री होरें इस गल्ला पर बी बल पाया जे हर इक सांसद गी लोड़चदा ऐ, भाएं ओह् कुसै बी पार्टी दा होए, उसी देसै दी सेवा ताईं चुनेआ गेआ ऐ ते राष्ट्र दी सेवा ओह्दी सभनें शा बड्डी जिम्मेदारी ऐ। श्री मोदी होरें सभनें सांसदें अग्गें अपील कीती जे ओह् अपने परोआरें गी प्रधानमंत्री संग्रहालय पक्क गै दस्सन। प्रधानमंत्री होरें लोकसभा च आखेआ जे उंदी सरकार पूरी चाल्ली कन्नै भारत पैह्ले दे आदर्श वाक्य कन्नै निर्देशित ऐ ते भ्रष्टाचार गी दनक बी बर्दाश्त नेईं करने दी नीति गी हाल दे लोकसभा चुनाएं च लोकें दा समर्थन थ्होआ ऐ। मोदी होरें आखेआ जे उंदी सरकारै सभनें आस्तै न्याऽ ते कुसै दा तुष्टीकरण नेईं करने दी नीति अपनाई दी ऐ। प्रधानमंत्री होरें लोकसभा च दौनें सदनें दी सांझी बैठक च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे अभिभाषण दे धन्नवाद प्रस्ताव पर परता दिंदे होई आखेआ जे ओह् विपक्ष दा दर्द समझी सकदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे दुष्प्रचार दे बावजूद विपक्ष गी लोकसभा चुनां च करारी हार दा सामना करना पेआ। उनें आम चुनाएं च परिपक्व सोच ते समझदारी दस्सने आस्तै देसै दी जनता दी सराहना कीती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे लोकें उंदी सरकार दी नीतियें, इरादें ते समर्पण पर भरोसा जताया ते एनडीए गी लगातार त्री बारी सत्ता च वापस आह्नने आस्तै वोट कीता। मोदी होरें आखेआ जे उंदी सरकार सबका साथ, सबका विकास दे मंत्र कन्नै कम्म करा करदी ऐ। चर्चा पर प्रधानमंत्री हुंदे परते दौरान बक्ख-बक्ख मुद्दें पर विपक्षी सांसदें विरोध प्रदर्शन कीता। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें विपक्ष दे आचरण पर नाराजगी जाहर कीती ते सदन च बवस्था बनाई रक्खने दा आग्रह कीता। लोकसभा च चर्चा च हिस्सा लैंदे होई समाजवादी पार्टी दे अखिलेश यादव होरें आखेआ जे मौजूदा सरकार कश पूर्ण बहुमत नेईं ऐ ते एह् आईएनडीआई गठबंधन दी जित्त ऐ। श्री यादव होरें भारती अर्थव्यवस्था पर सोआल पुट्टदे होई गलाया जे भारत दे दुनिया दी पंजमीं सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनने दे बावजूद फी जना आमदन अजें बी घट्ट ऐ। उनें पेपर लीक होने दा मुद्दा बी पुट्टेआ। बीजेपी दे संतोष पांडे होरें विपक्ष दे लीडर राहुल गांधी हुंदी कल कथित तौरा पर इक समुदाय विशेष पर कीती गेदी टिप्पणी पर ऐतराज जताया। राज्यसभा च चर्चा च हिस्सा लैंदे होई एजीपी दे वीरेंद्र प्रसाद वैश्य होरें असम दे छे समुदायें गी अनुसूचित जनजाति दी सूची च शामल करने दा मुद्दा पुट्टेआ। श्री वैश्य होरें मंग कीती जे असम च हाड़ें ते कटाव गी राष्ट्री समस्या घोषित कीता जाना लोड़चदा ऐ। शिरोमणि अकाली दल दी हरसिमरत कौर बादल ने करसानें दे मुद्दें दा हल कीते जाने दी मंग कीती। उनें पंजाब च नशीली दवाएं दे खतरे गी बी पुट्टेआ। एआईएमआईएम दे असदुद्दीन ओवैसी होरें बेरोजगारी ते विधानसभा च मुसलमानें दी घट्ट नुमाइंदगी दा मुद्दा पुट्टेआ। कांग्रेस दे गौरव गोगोई होरें असम च हाल च गै आए दे हाड़ें दा मुद्दा पुट्टदे होई केंद्र सरकार थमां राज्य च राहत अभियान ताईं राष्ट्री आपदा मोचन बल दे दल गी भेजने दी अपील कीती। हाल च गै होए दे लोकसभा चुनाएं पर श्री गोगोई होरें आखेआ जे लोकें इक मजबूत विपक्ष गी चुनेआ ऐ। आजाद समाज पार्टी दे चंद्रशेखर होरें जाति पर आधारित जनगणना दी मंग कीती। बीजेपी दे अजय भट्ट होरें लोकें पर होआ करदे अत्याचारें आस्तै कांग्रेस पर सोआल पुट्टे। उनें इब्बी रोप लाया जे कांग्रेस संविधान गी कमजोर करा करदी ऐ। केंद्री मंत्री ते जनता दल यूनाइटेड दे लीडर राजीव रंजन सिंह उर्फ ललन सिंह होरें अज्ज लोकसभा च विपक्ष दे लीडर राहुल गांधी हुंदी कल्लै दी टिप्पणी गी लेइयै निंदेआ कीती। उनें रोप लाया जे राहुल गांधी हुंदे भाशणें च सार ते सच्चाई दौनें दी कमी ऐ। उनें आखेआ जे हालांकि श्री गांधी होरें विपक्ष दे लीडर दा बड़ा महत्वै आह्ला औह्दा सांभेआ ऐ, पर उंदे भाशण आम रैलियें बराबर न। श्री सिंह होरें इब्बी आरोप लाया जे राहुल होर तत्थ पेश करने दे बजाए छड़ा आरोप गै लांदे न। खानें सरबंधी मैह्कमे दे मंत्री जी किशन रेड्डी ते राज्यमंत्री सतीश चंद्र दुबे होरें अज्ज नमीं दिल्ली दे शास्त्री भवन च जिला खनिज फाउंडेशन, डीएमएफ, गैलरी दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना तैह्त बने दे स्वयं सेवा सहायता समूहें दिएं चीजें बस्तें दी प्रदर्शनी इस गैलरी च लाई गेदी ऐ। कारपोरेट समाजिक जिम्मेदारी तैह्त खनन कंपनियें स्वयं सहायता समूहें दे उत्पादें गी समर्थन दित्ता ऐ। श्री रेड्डी होरें इनें समूहें पासेआ त्यार कीते गेदे उत्पादें दी सराहना कीती। मीडिया कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ जे डीएमएफ पैह्ल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नजरिये मताबक ऐ। श्री रेड्डी होरें आखेआ जे भारत दे 650 शा बद्ध जिलें दा ध्यान खनन प्रभावत खेतरें च सशक्तिकरण, रोजगार सृजन ते महिलाएं दे कन्नोकन्नी नौजवानें दी भलाई बेहतरी पर ऐ। उनें गलाया, करीबन 18,000 परियोजना मुकम्मल होई चुकी दियां न ते औने आह्ले दिनें च इस्सै चाल्ली दे होर मते उबड़ा चुक्कने आह्ले कम्म जारी रौह्ङन तां जे लोकें गी मते शा मता लाह् पुज्जी सकै। कश्मीर घाटी दी कोसरनाग झील तगर चलने आह्ली सालाना कोसरनाग यात्रा 7 जुलाई थमां रम्भ होआ करदी ऐ। केई भक्त इस झील गी भगवान विष्णु कन्नै जोड़दे न। दक्खन कश्मीर दे कुलगाम जिले च स्थित कौसरनाग झील दी यात्रा 2010 च जम्मू खित्ते च रियासी जिले थमां मकामी लोकें दे इक समूह आसेआ रम्भ कीती गेई ही। इस बारै रियासी दे डीसी विशेष महाजन होरें दस्सेआ। 7 तारीख को यात्रा रियासी से निकलेगी और 10 तारीख को वहां से वापस आएगी। आज जितने भी स्टेक होल्डर्स हैं, प्लस जिला प्रशासन के जितने भी विंग्स हैं, चाहे वो सिक्योरिटी के हैं, चाहे वो पुलिस के हैं, चाहे सिविल एडमिनिस्ट्रेशन के, जिन्होंने मौके के ऊपर फैसिलिटीज प्रोवाइड करनी है, उनके साथ डिटेल में चर्चा हुई है और हमने हिदायत दी है कि इस बारी की कौंसरनाग यात्रा को फुलफिलिंग एक्सपीरियंस बनाने के लिए जो भी जरूरत है, वो सारी कार्रवाई हर विंग एडमिनिस्ट्रेशन का जरूर करे। भारत दे मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें अज्ज न्यायपालिका दे मूल सिद्धांतें दे रूपै च न्याय ते बरोबरी पर बल पाया। दिल्ली दे कड़कड़डूमा च त्रै न्यायालय भवनें दे निर्माण ताईं नींह पत्थर रक्खने आह्ले समारोह च बोलदे होई श्री चंद्रचूड़ होरें आखेआ जे अदालत छड़ी इट्टें पत्थरें कन्नै नेईं, सगुआं आम लोकें दिएं आसें मेदें कन्नै बनदी ऐ। उनें आखेआ जे अदालतां मनमर्जी कन्नै फैसले नेईं, सगुआं जनता गी कनून राहें प्रशासनिक बवस्था देने आस्तै बनाई गेदियां न। इस मौके पर दिल्ली हाई कोर्ट दे जस्टिस मनमोहन, सुप्रीम कोर्ट दे जस्टिस हिमा कोहली, जस्टिस अमानुल्लाह, दिल्ली दे उपराज्यपाल वी के सक्सेना ते लोक कल्याण मैह्कमे दियां मंत्री आतिशी मौजूद हियां। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ ते बाकी दिएं खबरें कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें मुहर्रम लेई लोड़चदे प्रबंधें दी समीक्षा करने आस्तै अज्ज सिविल सचिवालय श्रीनगर च इक उच्च सतह आह्ली बैठक दी प्रधानता कीती। सिन्हा होरें डिप्टी कमिशनरें ते एसएसपीएं ते होरनें अफसरें गी निर्देश दित्ते जे ओह् शिया समुदाय दे मिंबरें ते धार्मिक लीडरें ते मुक्ख-मुक्ख मिंबरें कन्नै बैठकां लान तां जे उंदे मुद्दें गी हल कीता जाई सकै ते मुहर्रम गी सुचारू ढंगै सिर मनाया जाई सकै। उनें जिला प्रशासन ते सीनियर अफसरें गी निर्देश दित्ता जे ओह् इमाम बाड़ें तगर बेहतर शिड़क संपर्क, बिजली ते पानी दी सप्लाई, साफ सफाई, टकोह्दे तौर पर इमाम बाड़ें ते उंदे आले दुआले लोड़चदी मिकदार च राशन ते होर दूइयां स्हूलतां बी यकीनी बनान। एलजी होरें बजारें च दुकानें हट्टियें गी नियमित जांच ते लोड़चदे चीजें बस्तें दी उपलब्धता यकीनी बनाने पर बी जोर पाया। उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले च तपाशी अभियान दौरान सुरक्षा बलें हथियार ते गोला बारूद बरामद कीता ऐ। पुलस सूत्रें मूजब कुपवाड़ा पुलस गी थ्होई दी इक टकोह्दी जानकारी दी बिनाह पर सुरक्षा बलें उत्तरी कश्मीर दे जिले दे नागरी जंगल, दारपोरा ते कालपोरा दे इलाके च तपाशी अभियान चलाया। सूत्रें दस्सेआ जे बरामदगी दे च हथियार ते गोला बारूद दा जखीरा बरामद कीता गेआ ऐ, जेह्दे च अट्ठ एके मैगजीनां, 445 रौंद, इक पस्तौल, एके रौंद, पस्तौल दे 13 रौंद ते इक हत्थगोला शामिल ऐ। श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा च मत्था टेकने लेई मुल्ख भरै दे अलावा बाहरले देसै थमां बी लोक औंदे न। इस सालाना यात्रा प्रति लोकें दी खासी आस्था ऐ। इस यात्रा दा धार्मिक ते ऐतिहासिक महत्व बी ऐ। एह् यात्रा बक्ख-बक्ख संस्कृतियें दे लोकें बश्कार रिश्तें दी तंदें गी मजबूती देने च बी महत्वै आह्ली भूमिका निभांदी ऐ। इस सालाना यात्रा कन्नै खित्ते दा आर्थिक विकास बाद्दा बी होंदा ऐ ते यात्रा ट्रांसपोर्टरें, घोड़े खच्चर आह्लें, पिट्ठू दुकानदारें, होटल आह्लें, कलाकारें, रेहड़ी फड़ी आह्लें ते रोजगार कमाने दा मौका दिंदी ऐ। इस यात्रा लेई केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन आसेआ बी लोड़चदे बंदोबस्त कीते गे न। प्रशासन लगातार स्हूलतें च बाद्दा विस्तार करदा रौंह्दा ऐ। यात्रिएं दी सुविधाएं लेई लंगर, सेह्त स्हूलतां ते होर दूए बंदोबस्त बी कीते गेदे न तां जे यात्रा सुचारू ढंगै सिर संपन्न होई सकै। शंघाई सैह्योग संगठन एससीओ परिषद दे प्रमुक्खें दी 24मीं बैठक औंदी 4 जुलाई गी लग्गोग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अस्ताना च शंघाई सैहयोग संगठन सम्मेलन च भारतीय दल दी नुमाइंदगी करङन। बैठक च क्षेत्रीय ते अंतर्राष्ट्रीय महत्व आले मौजूदा समें दे मुद्दें पर चर्चा होने दी संभावना ऐ। विदेश मंत्रालय नै आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नजरिये मूजब भारत दी प्राथमिकता सिक्योर एससीओ दी ऐ। सिक्योर दा मतलब ऐ सुरक्षा, आर्थिक सैहयोग, संपर्क, एकता, संप्रभुता ते इलाकाई अखंडता दा सम्मान ते पर्यावरण संरक्षण। भारत नै पैहली बारी एससीओ परिषद दी प्रधानता करदे होई जंदे ब'रे 4 जुलाई गी वर्चुअल ढंगै राएं बैठक दा सरिस्ता कीता हा। समग्र कृषि विकास कार्यक्रम तैह्त करसान संपर्क अभियान दा उद्घाटन कल रियासी जिले दे 12 ब्लाक दिएं बक्ख-बक्ख पंचैतें च कीता गेआ। एह् अभियान जिले दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन हुंदे दिशा निर्देश ते मार्गदर्शन च रम्भ कीता गेआ ऐ, जेह्ड़े समग्र कृषि विकास कार्यक्रम दे प्रधान बी हैन। किसान संपर्क अभियान 3 दा मकसद समग्र कृषि विकास कार्यक्रम बारै लोकें गी जागरूक करना ते करसानें दी भलाई बेहतरी आस्तै एचएडीपी तैह्त परियोजनाएं दी अमलावरी च तेजी आह्नना ऐ। अज्ज जिले दिएं 12 थाह्रें पर करसानें गी सिखलाई देने दे कन्नो-कन्नी होर दुए कार्यक्रमें दा बी सरिस्ता कीता गेआ। कठुआ दे डिप्टी कमिशनर डाक्टर राकेश मिन्हास होरें आईसीडीएस दे जमीनी अमले ताईं पोषण भी पढ़ाई भी पैह्ल तैह्त सिखलाई कार्यक्रम दी इक श्रृंखला दा कल उद्घाटन कीता। इस पैह्ल दा मकसद कम्म करने आह्लें गी व्यापक जानकारी ते लोड़चदे कौशल कन्नै लैस करना ऐ, जेह्ड़ा बच्चें दे शुरुआती ब'रें दौरान उंदे पोषण आस्तै म्हत्तवै आह्ला ऐ। इस मौके पर बोलदे होई मिन्हास होरें कार्यक्रम दे मूल मकसद गी बी उजागर कीता। दक्खन पच्छम मानसून देसै दे सब्भनें हिस्सें च पुज्जी गेआ ऐ। मानसून तय समें थमां 6 दिन पैह्ले आई गेआ ऐ। मौसम विभाग नै आखेआ ऐ जे मानसून राजस्थान, हरियाणा ते पंजाब दे बाकी हिस्सें च बी पुज्जी गेआ ऐ। गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, असम, नागालैंड, मणिपुर, मिजोरम, त्रिपुरा ते मेघालय दिएं बक्ख-बक्ख थाह्रें पर बड़ी मती बरखा होई ऐ। ते हून अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एनडीए सांसदें गी अपील कीती जे ओह् संसद दे नियम कायदें दी पालमा करन ते संसद गी लोकतंत्र दे सिद्धांतें मूजब चलने च बेहतर व्यवहार करन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदी सरकार पूरी चाल्ली कन्नै भारत पैह्ले दे आदर्श वाक्य कन्नै निर्देशित ऐ ते भ्रष्टाचार गी जरा बी नेईं बर्दाश्त करने दी नीति गी हाल दे लोकसभा चुनाएं च समर्थन थ्होआ ऐ। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें मुहर्रम दे इंतजामें दी उच्च सतह दी बैठक दौरान समीक्षा कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।